बेटा, जीण का तो 1% भी मन नहीं है, पर तेरा बाप तेरी माँ की ढाल धोखेबाज भी तो कोनी। जीवेगा, बस तेरे खातर जीवेगा। अर तन्ने बहुत अच्छी ढाल पालूंगा बेटा, तन्ने कदे तेरी माँ की कमी महसूस भी ना होण दूं। अर आड़े तै दूर चले जावांगे आपां। चल। ठीक कहूँ थी मैं तन्ने, तू एक बात कोनी मानै मेरी, ना दिमाग में तेरे बात रहवै कोई। जब तक वो साइन नहीं करेगा ना, जब तक तलाक ना हो। माँ, तलाक तो हो जागा, पर थोड़ा टाइम लागेगा। या बात तो मैं तन्ने कहण लाग रही हूँ। न्यू नै तो उसतै ब्याह का टाइम दे दिया, इन्ने उरे तलाक कोनी हो रहा, टाइम लाग जाएगा, तावली करवा ले। माँ, तन्ने बेरा है ना, उसका मुंह माथा देखणा मन्ने कती पसंद कोनी। किसी बात करै बोली बेटी, मैं भी तेरे भले की मारी कहूँ हूँ, और मन्ने के लालच सै? तो इब के करणा, नू और बता दे माँ। उसतै मीठी मीठी बात करके और कागज पे साइन करवा ले। उसतै? हाँ। और मीठी मीठी बात? हाँ। मैं करूँ? कोई बात नहीं, के जा सै अपणा, अपन तो अपणा काम काढणा सै। हाँ, फिर वो के कहेगा? और फिर कह आगी ना मेरे धोरै, जिब तो नू कह थी के हाँ, फलाण धिक्कड़ मुक्कड़, आज के बात साइन करण खातर मीठी मीठी बोलण लाग गी तू मेरे तै। किमे कहेगा ना, वो कह लेगा, क्यूँ बोली हो रही सै? अर सै ना, आपां नै गरज सै, भूल गया वो उन बातां नै। हाँ माँ, किते न किते तू सही कहण लाग रही है, क्योंकि वो मेरे तै इतना ठाडा प्यार करै है, जब स्यामी चल जाऊंगी ना, तो मेरी करेड़ी सारी बेइज्जती भूल जाएगा वो, और मेरी बातां में आ जाएगा। वो तेरी एक बात नै भी कोनी मोड़ै, राजी हो जाएगा, तन्नै चाहवै इतना वो। माँ, तेरे कहण तै मैं चली भी जाऊंगी और साइन की कह भी दूंगी, पर तन्नै ना बेरा उसका, मेरे पीछे इतना पागल है, नू कह देगा आड़ै रहण लाग जा, मन्नै छोड़ के मत ना जा। पागलां बरगी हरकत करण लाग जा फिर वो। ए, वो कुछ कोनी कहवै, तू बस गुस्सा तै ना बोलिए, प्यार तै बोलिए, अब वो तो पिघल जाएगा। ठीक सै माँ, या और करके देख ल्यां। पर माँ, उसनै टोहूंगी क्यूकर? जड़ै पहले रहा करता ना, वो कमरा बदल लिया उसनै। कमरे कै आग लगा नै, यो फोन रहा टोहण खातर, फोन मार और जड़ै कहेगी उड़ै आ जाएगा। ठीक सै माँ, ले फिर इबे जाऊं मैं। चाल इबे, अगला भी मन्नै काम करणा सै। तो रिक्शा आले धोरै फोन कर दे ना माँ, आ जाएगा रिक्शा आला। रिक्शा आले धोरै फोन कर दूं, घणे रिक्शा आले सैं। ले बेटा, बैठ जा थोड़ी देर, हैं? के बात, छोरा नीचे क्यां छोड़ राख्या है? नू कोनी बेरा जाडा हो रहा है। छोरा तो रोज ही नीचे रह है, आज एक दिन गोदी में रह लेगा तो क्या हो जाएगा? इसी बात क्यां तै करण लाग रहे हो? आपका ध्यान तो कोनी राख्या जा, कम से कम छोरा का ध्यान तो राख लियो। तू भी या बात कह के तन्नै शर्म कोनी आंदी? शर्म ना, मन्नै किमे गलत कह दी? न्यूए तो कही है धरती सीली है, छोरा नीचे बिठा राख्या, आप तै कोनी दिखै? मैं भी वाए बात कहूँ हूँ, दिहाड़ी करूँ, किसनै गोदी में राखूँ, एक ए काम होगा। हाँ तो फिर क्यों दुनिया सुनाण लाग रहा है, जब काम करे तो? करे तो आपका छोरा का पेट भरे है, खुद का भरे है। तो फिर तू इब के लेण आई है, न्यू बता मन्नै, ये बात करण आई थी के? एक बार परली कानी चालो, मन्नै किमे बात करणी है। अर सबकै आगै तमाशा मत ना बणावै। दिहाड़ी पा रहा हूँ मैं, पार्क में कोनी आ रहा, परै नै चालूं, जो बात सै आड़ै बता दे मन्नै। 5 मिनट में किते ना बिजली पड़ती, ठीक? आजा, बता के बात। बात तो के थी, कई दिन हो गए थे छोरे तै मिले, जी सा उठ रहा था, तो मैं कहा मिल आऊं। इन फंडां नै छोड़ के ना, और जो काम की बात सै बता। फंड क्यों थे? जन्म दे राख्या मन्नै इसती। फिर इतने दिन कड़ै थी? अपणे घर नै तो थी, और मैं कित जा रही थी? अर मेरी मानो ना, ये पुराणी बात भूल जाओ। पुराणी बात भूल जाऊं? मतलब तू फिर वापस आई मेरे पास? ना, वापस तो कोनी आई मैं, पर वो कह्या करै ना, माँ की ममता तो इसी होया करै, बाळक धोरै आप खींच ल्याया करै। अर दे दे ना मैं। सोवै यो। तो इसनै इसी आदत पटकै तू। मसां इस नर मन नै तेरे बिना रहणा सीख्या है। तो इब के कहणा चाहो, न्यू बता दो, चल जाऊं के आड़े तै? जब तू म्हारे धोरै रह नहीं सकदी, तो चली जा। हाँ, चली जाऊंगी मैं आड़े तै। मन्नै भी कोई शौक ना है तेरे धोरै बैठण का और तेरे छोरे तै खिलाण का। मेरी बात सुन ले, आके न कोर्ट में साइन कर दिए तलाक के कागजां पे। देख्या, इब आई ना अपणे असली रूप में। मैं भी न्यू कहूँ, इतनी मीठी मीठी बात क्यों करण लाग रही है, और मैं दस्तखत ना करूँ, ठीक? कितनी मीठी बात कर ले तू। क्यों, जब मन्नै तेरे धोरै रहणा ए नी, तो दस तै क्यां तै ना करै तू? मत रह मेरे धोरै, तलाक नहीं दूंगा, ब्याह भी तो नहीं कर सकदी किते। तो मन्नै तो मेरी जिंदगी जी लेण दे, आप की तन्नै खराब कर ली, अर गेली छोरा की करैगा। मन्नै खराब कर ली? हाँ। अक तन्नै खराब कर दी मेरी जिंदगी। मैं क्यों करूँ थी, अपणे हाथों होए है। के बात है? हैं? तेरे कह्या तै घर छोड़्या। ये पुराणी बात मत ना दोहरावै, ठीक सै? अर तेरी बकवास सुणन खातर ना आई हूँ मैं, सिर्फ नू कहण खातर आई हूँ, साइन कर दिए। कोना हो साइन, जा। जो तेरे पै हो कर लिए। मतलब मैं पैर ठा के तेरे धोरै आई हूँ, तो किमे मान सम्मान ना रख मेरी बात का, किमे सोच के आई हूँगी मैं? तेरे कारण मेरी जिंदगी रुकी बैठी है। अच्छा रे, मेरी जिंदगी, मैं तो बहुत बढ़िया ढाल जीण लाग रहा हूँ ना। तो तेरा घर बार है, तेरा घर बार है ना, तेरे माँ बाबू रहे, जा के उड़ै रह ले जा। इब तो मैं भी कोनी। अरे घर तै तो बहुत पहले कढवा दिया ना तन्नै मैं, घर जोगा छोड़ा कोनी, ना तेरे जोगा छोड़ा तन्नै। हाँ, दिक्कत मेरे तै थी ना कि मैं तेरे गेल ब्याह करी बैठी हूँ, इब मैं हूँ ही कोनी, तन्नै तो राख लेंगे राजी राजी। चल जा उड़ै, तू उड़ै आराम तै खुश रहवै अर मन्नै आड़ै खुश रह लेण दे। गई थी मेरे साथ, देख्या था मेरे बाप का क्या हाल था, शिकल भी कोनी देखणा चाहता मेरी। देखिए, पुराणी बात तो कह के ना मेरा दिमाग खराब करा मत ना, समझ गया? कागज पर साइन कर देगा ना, उसतै बढ़िया बात नी ना, दुनिया नै बेरा पाटैगा ना किमे और। इब तू राम कहाणी गाणा चाहवै है, तो वा तेरी मर्जी है। ये इस दुनिया का मन्नै कोई डर कोनी, किसे नै बेरा पाटे जाओ चाहे। चल, मान लिया कि मैं तेरे तै प्यार ना करती, पर तू तो मेरे तै आज भी प्यार करै है ना। अर वो कह्या करै, जो इंसान किसे तै प्यार करता हो ना, उसकी कहेड़ी बात कदे नहीं मोड़ा करता। जब बात मेरे प्यार पे आगी ना, तो ठीक है, कर दूंगा साइन। म्हारी तो जिंदगी खराब होगी, पर तू तो जी ले तेरी जिंदगी। जै ये बात पहले कह दे तो कितनी अच्छी बात थी ना। जाऊँ मैं, वार होण लाग रही मन्नै। मनीष, बेटा, अब फेर एकले रह गए। आधे घंटे तै आड़ै बैठा है, सांझ नै चाहिए 600 रुपये, जीण नहीं देगा सांझ नै। मिस्त्री बैठा है, कौन देगा मसाला? जाऊं जी, मेरी घरआली आ गई थी। घरआली नै बाळकां नै घरां छोड़ के आया कर, दिहाड़ी पर कौन ल्याया करै बाळकां नै? कोई राजी कोनी ल्याके अंकल, पर दिहाड़ी पे ल्याओ बाळकां नै, टाइम अर हालात। अरे तेरे हालात और टाइम खराब है तो मेरे नै क्यों खराब करण लाग रहा है? उड़ै चार चार की दिहाड़ी लागण लाग रही। जाऊं जी, आगे तै कोई शिकायत। गारा पकड़ा, चाल गए। मैं नू कहूँ थी, सीनू नै गेल ले चाल, घाल देगा गेहूं, अपणे पे के घालै सै। सीनू के ठा ली सै, सीनू खेत में जा रहा है। फेर चल जा खेत में। हाँ, तो कर दे सफाई इसकी आडी गेर के, नहीं ना, के बिजली पड़ै है इसमें। एक बात पूछूं आपनै, छोरे की जमा ए याद कोनी आवै थाम? किसी बात करै है? छोरा याद भी कोनी आवै, इतना लायक छोरा। याद तो घणा ए आवै। चले उधर जाके ना। इतनी याद आवै तो उसनै लिया घर नै, तेरे समझ में ही कोनी आवै। घर नै नहीं लिया। इज्जत का दाग लगा के जा रहा है। उस दिन भी वाए बात थी, आज भी वाए बात। फिर के हो गया, बाळक सै, तू फिर भी बाप सै। मेरी इज्जत खातर मैं कुछ भी कर सकूं। किस जगह वो पाळ्या पोस्या? काम ऐसा करके जा रहे हो। के बात, इस पर्दे नै न्यू ताणे राखेगी, अक ठावै भी गी? मुंह दिखाई तो घाल दे पहले। अच्छा, घालनी पड़ेगी के? इस बात का तो मन्नै बेरा था। देख लिए, ना पसंद आओगा ने तो और दवा दूंगा। ना, अच्छा है। अरे देख मनीषा, तन्नै मैं सारी बात इब्बे बता दूं। तन्नै तो बेरा है, म्हारे घर में हम दो ही आदमी सां, एक मैं अर एक मेरा बाबू। अर बाबू तो आधी हाण बाहर रह है, कभी कभार आवै सै घर नै, पर न्यू है, उसकी सेवा में कोई चूक ना छोड़िए। रोटी, पाणी, लत्ते, कपड़े डांग टाइम पे मिलने चाहिए बाबू नै। थम बेचिंत होकर रहो, मैं थाम इन्नै कोई उलाहणा का मौका ना दूं। सारा काम आगे तै आगे अगाऊ करके राखूंगी। मन्नै इसा क्यों लागे है अक किमे नाराजगी सी है तेरे चेहरे पे? ना, नाराजगी तो ना है, बस एक टेंशन सी दिमाग में घूमी जा है। हाँ, हाँ, मन्नै बेरा है अक तू उड़ै पाछै बहुत दुखी थी, पर याड़ै किसे चीज की टेंशन ना लेवै, तन्नै कोई दुख कोन्या होवै। क्यों, तेरा ए राजपाट है, तन्नै ही संभालना है सब कुछ। सारी चाबी कुंजी तेरे हाथ में रहेंगी। जो तेरा जी करे नै, वो करिए। जिसा तेरा ओढ़ण पहरण नै जी करे, उसा ल्याइए। जिसा खाण पीण नै जी करे, उसा खाइए। तन्नै ही मनाणा है। बस करो इब, के बात, पूरी जिंदगी की बात आज ए कर ल्योगे? न्यू है, ये बात तो चालती ही रहेंगी, पर मोटी मोटी ही तो बता ही दूं तेरे तै। ठीक सै, अर कोई भी बात हो नै, तो बेझिझक बता दिए, कदे शर्माए जा। ना, थारे तै शर्मा के कित जाऊंगी। अच्छा चल छोड़ सारी बातां नै, न्यू बता दे घूमण कित चालेगी? बाहर घूमण में के धरया है? बिना काम नै रपिये बर्बाद होंगे, कोई जरूरत ना है बाहर जाण की, घर नै ठीक सां आपां। अरे यो कमाऊं किस खातर हूँ? तेरी ए खातर तो कमाणा है बागे। अर तेरी ए जरूरत ना पूरी होंगी, फिर के फायदा इस कमाई का? अगर आपां दो रुपये जोड़ांगे ना, तो आगे जाके अपणे काम आवेंगे। तो जोड़न के दिन भी आवेंगे, जोड़ लेंगे। ये भी थोड़े से मौज मस्ती के दिन सैं, इन्हें भी हंस हंस के काट ले, या सारी नाराजगी दूर कर ले, अर भूल जा जो कुछ तेरे पाछै होया सै, क्योंकि तन्नै इस घर में इतनी सी भी परेशानी ना होवै, वादा है मेरा तेरे तै। इब इतनी बात करनी ठीक कोनी। के बात, थक रही है के? थकान भी अर सिर में दर्द सा हो रहा है। न्यू ए गोली लाके दे दो ना, तो मैं लेकर सो जांदी। कोई बात ना, ठीक सै, मैं ले आऊँ हूँ। ठीक, इधर रेस्ट कर ले। इब इन्नै के बताऊं, मेरा दिल दिमाग तो उड़ै पड़्या है। बेरा नी के होगा के नी, कद वो तलाक देगा अर कद मेरी जिंदगी सुख शांति तै कटेगी। ओहो। माँ। मनीषा, हे मेरी बेटी, ठीक ठाक सै? हाँ माँ, मैं तो ठीक हूँ। तू तेरी बता, तू ठीक सै के? हाँ, जमा ठीक सूं। अर तन्नै देख के जमा निहाल होगी मैं तो। हे मेरी बेटी, खूब महंगी साड़ी दिवा राखी सै। और माँ? जी लग गया? जी तो लग गया माँ, जिसा बतावै थी ना, उसतै तो खूब घणा बढ़िया परिवार है वो। हाँ बेटी, बढ़िया तो होणा ए था, खूब तसल्ली करके नै जब मन्नै यो रिश्ता टोह्या था, अर बहुते बढ़िया छोरा, बीड़ी का ऐब कोनी क्याहें का भी। अर न्यू कहूँ थी, आया कोनी बटेऊ गेल। ए माँ, आण के जी में तो उनके भी थी, पर नै एकदम तै ऑफिस में तै फोन आ गया अर किमे काम लिकड़ आया, बोले थम चले जाओ, मैं थमनै लेण आ जाऊंगा। कोई बात ना बेटी, आ जाएगा लेण, आजा, किमे चाह पाणी पी ले। माँ, एक बात तो है, ज्यूकर तन्नै बताई थी ना, अच्छी किल्ले हैं, जमीन है, रुपया धेली है, सब किमे नुक्का का नू है माँ। अर जांदे जांदे मेरे हाथां में सौंप दिया कि तेरा जी करे ना, उस तरह ए बरत इन्नै। दादे पड़दाद्या का हाथ का पूरा रुपया दाब रे सैं। मन्नै तो बेरा लग गया था जब यो रिश्ता टोह्या था। सही करया माँ। हाँ। अर नहीं तो ना, उड़ै रह रह के तो मेरी जिंदगी खराब हो जा। किसा था वो, नरक जिंदगी थी उड़ै तो। पड़्या रहण दे, बढ़िया हो गया। मेरे तै गलती होगी थी माँ, जो मैं तेरे ऊपर तै होके ना उस गेल चल गई। जब मैं नहीं जाऊँ उड़ै ना, तो कितना अच्छा रह रे। जब ए तो कह्या करै, कोई भी माँ बाप अपणा बेटा बेटी खातर गलत ना करै, जो करेगा वो बढ़िया करेगा। हाँ माँ, तू सही कह है। चाल इब, भीतर तो चाल। आजा। पापा, यो किसका घर है? बेटा, यो अपना ही घर है। अड़ै तेरे दादा दादी रह हैं, मिलेगा ना? आ जा। शॉपिंग शॉपिंग हो रही थी, होगी होगी राजी तो। के राजी होई, जो साड़ी कही थी वा तो दवाई कोनी आपने। तेरे कोनी हो कदे पूरे। बेटा। बाबू। पैर छू। बेटा, दादा। तेरा याद आ गई म्हारी। के सोच के आ गया? मैं न्यू सोचूं था बाबू, तो कई साल हो गए, भूल गए होगे सब किमे। सुथरा काम करके जा रहा है ना, क्यूकर भूल जाऊंगा। तो बाबू, इब तो वा भी ना रही, तो बालक बालक रहा बस। तो इसने भी छोड़ आया उड़ै, उसके धोरै। वा लेगी कोनी बाबू, उसने ब्याह कर लिया। अच्छा, उसने ब्याह कर लिया, तो इसने उरै ले आया। मैं कोनी बड़न दूं। बाबू, वा गई इब तो, उससे के दिक्कत थी अपने, इब क्या दिक्कत है? यो तो अपना ही खून है बाबू, अपना ही वारिस है। चुप रहो। वारिस कोनी हो, लावारिस है। लावारिस तो ना कह बाबू, बस तो मैं जीऊँ हूँ। अर बाबू, गलती तो इन दोनों पे हुई है, इस छोटे से बालक का के कसूर है? ते बीच में ना बोले बेबे, जो तेरा काम सै ना वो राख बस। बाबू, हाथ जोड़ूं, माफ कर दे मन्ने, मैं भाज भाज के थक लिया और हिम्मत कोनी रही मेरी। मारना तो मार ले, हम दोनों परेशान हैं बाबू, इस घर में राख ले। घर में रहना है? हाँ बाबू। इसने अनाथ आश्रम में छोड़ आ। बाबू, ना। किसी बात करे, किसी बात करे बाबू तू? जिसे तन्ने हम लागां हां ना, भाई ने भी इसा ए लागे है यो। बीच में ना बोलो भाई मेरे तामी। बाबू। मेरा झंडा लहरा के जा रहा सै। चल बेटा। बाबू, रोक ले भाई ने। ना, जाण दे इन्हें। बाबू, इतना पत्थर दिल ना बने, वो छोटा सा छोरा। दिल पे पत्थर उसे दिन धर लिया था जिस दिन इस घर ते लिकड़ के इन्होंने लव मैरिज करी थी। बाबू, खिलाफ तो मैं भी था, पर यो छोटा सा छोरा देख्या ना बाबू, मेरा दिल पसीज गया। तन्ने घणी ए मेर आवे है, तू तै भी चले जा उसके लिए। बाबू, मेर की बात कोनी, मैं तो तेरे तै न्यारा चाल्या ही कोनी कदे। जिस तरह तू कहेगा, उस तरह मन्ने तो माननी पड़ेगी, पर मैं तो एक नू कहूँ, सोच ले एक बार बाबू। ये हाथ जोड़ो ना मेरे आगे, इसे बात में मेरी समझ गई तो बस। लेकर चले जा, न्यू नहीं। अब परवीन। हो रही है तो। अब जा बेटा। कित्ते ना जाऊं था यार, बाइक लेके गया था वो अंकित। अच्छा। फिर धोके भी ना देके गया, सारी धूल में कर रखी है। देण दी आणी तो नाटे कोनी अगले ने, कह दे भाई साफ सफाई करके ले आया कर। भाईचारे में न्यू थोड़ी नाट्या जा बाबू। चल छोड़, वो तेरी बुआ का फोन आया था भाई। ठीक हो थी? वा आओगी आज। हाँ तो ठीक सै, फिर आ जाएगी, थारी बोड़िया रही घर ने। अरे बोड़िया तो सै, वो न्यू कह थी भाई कि मैं 4-5 लाख रुपया ही सा दियो। क्यों, इसा के काम पड़ गया? तेरे फूफा ने कोई जमीन ले ली। अच्छा। और खड़े पा कोई नाट गया, वहां पर राखी थी किसी ने। हाँ तो रुपये भी घर ने धरे हैं बाबू, जै चाहिए दे दिए। बेटा तन्ने बेरा तो है, मैं गिणन में भूल जाऊंगा, तू धोरै रहेगा ना तो कोई दिक्कत कोनी आओगी। तो बाबू किसी दूसरे थोड़ी देने हैं कि मैं कमा भी सी चली भी जाएगी, तब वो आए धोरै तो जा हैं। और फिर ठीक सै, चल मैं दे दूंगा गिण के। और ईमान वाली हो रही हो। हाँ जी। चल। सुनो के? के बात है? क्यूकर राजी हो रही है? राजी होने की तो बातें हैं, जब थामी ने बताऊंगी, थामी भी राजी हो जाओगे। चलो कोई ना, बता दे, हम भी देख लेंगे राजी होगी। वो मैं न्यू कहूँ थी, शायद मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट है? फिर इसमें राजी होने वाली कौन सी बात है? राजी ना हूँ तो और के हूँ, पहला बालक अपना यो। तेरा दिमाग चाल रहा है के? अबे खेलण खाण की उम्र सै, इब्बे तो बालकां बढ़ जा। ये मैं तो न्यू सोचूं थी कि अच्छी बात सै, भगवान ने जितनी जल्दी गोद भरी उतनी अच्छी है। हाँ तो मन्ने कोनी चाहिए इब्बे बालक। क्यों? इब्बे के जरूरत सै बालक की, बतेरी उम्र पड़ी सै, हो जाएंगे, कौन से हम बूढ़े हो गए। पर श्याणा, तुम किसी बात करण लाग रहे हो? ये तो भगवान की देन होया करे, अर भगवान ने चाह्या है जिदे तो अपना बालक होगा ना। हाँ तो यो भगवान 2-4 साल पाछे चालेगा, बार बार ना कहवा मेरे ते। मेरे तो ना थारी बात किमे पल्ले ना पड़न लाग रही। मैं तेरे को दवाई ला के दूंगा, वा ले लिए, उसे बात ने पल्ले घेर ले बस। ना, मैं दवाई कोना लूं, यो पाप मेरे ते ना करवाओ थामी। मैं तेरे को बार बार समझाऊं क्या बात, एक बार में समझ ले, ठीक सै? इब्बे बालक ना चाहिए तो ना चाहिए, और मेरी मर्जी चलेगी, ना कि तेरी। ठीक है, जुकर तुम कहोगे, न्यू ए कर लूंगी। हाँ तो ठीक सै, ले आऊँ मैं दवाई। फूक मार बेटा थोड़ी। भूख लग रही है? हाँ पापा। खा ले फिर रोटी, आज बन गई एक दो तो। चटनी कोनी खाऊं पापा। चटनी कोनी बेटा, आज शिमला मिर्च बना रखी तेरे खातर। स्कूल का काम कर लिया था बेटा? हाँ। मैडम किमे कह तो नहीं है? नहीं। तन्ने पढ़ना बेटा, है ना? फिर नौकरी लगेगा ना, के बनेगा? पुलिस। पुलिस बनेगा? मनीषा, ए, ए मनीषा। हाँ। बेटा, दो रोटी घाल ले ना, मन्ने बाहर जाके आणा किते। रोटी? इबे के रोटियां का टेम हो गया? बेटा, टेम रोटियां कौन सा हो, सवेरे खाया करूँ मैं, तन्ने बेरा है। तो सवेरे सवेरे नू बताओ, कै दिन हो रोटी खांदिया नी, कि रोज की रोज वो टेम बांध राख्या है के रोटियां का? दो टेम खाया करे, दिन में खा ली, रात ना खा ली, के सब दिन रोटियां का लागे रहो? ए बेटा, मन्ने बाहर जाके आणा है किते, जहाँ तक हूँ। तो बाहर ही खा लियो ना फिर। बाहर किसके खा लूँ बेटा, बता, उड़े कोई होटल थोड़ी सै। हाँ, दो रोटियां खाते तवा चढ़ा लियो है ना। के बात है, नू क्यूकर बोलण लाग रही बाबू ते? के बोलण लाग, सही तो कहूँ हूँ मैं। बाबू नू कह रोटी पो दे, अब मैं नू कहूँ दिन में पो दूंगी। तो फिर ये घाल दे, कित के हो जाएगा? दो रोटियां खातर के तवा चढ़ाऊंगी? हाथ टूटे हैं तेरे रोटी घालदी। परवीन। तू ना घालेगी तो और कौन घालेगा? बेटा। नू शुक्र मान ले, इस ढूंढ में राख रहा हूँ, अत राखण जोगी कोन्या। अच्छा, आज या बात आ गई। काल ती जिब मेरे गेल रहा करता, प्यार की बात करया करता, जिब मेरे में खुशबू आवै थी, आज बदबू आण लग गई के? इतनी भूंडी लागूं मैं? इस घर में रहना है ना, तो सुथरी ढाल रह ले, तो जांदी के पां दिखेंगे, कदे नू सोचती हो। इसते फालतू कर भी के सका और? क्यों ले आए थे ब्याह के मने? मैं तो मार दूंगा, जब फालतू बोली है ते। बावली बात क्यों करने लग रहा है? बावली बात भी मैं ही करूंगा बाबू। और तू शुक्र मान इस घर में राख रखी है, बालक तेरे होते ना, काम तू करती ना, लिपण की ना पोतण की। तो सारा काम आपे हो जाके यो घर का। तड़के उठूं 4 बजे। मैंने कोई इतनी ऊंची आवाज में ना बोला है। परवीन। उधर जा। परवीन। ना तो, ना क्या करेगा? क्यों अपने बेटा, आज तू तो रहने दे बाबू, बिघन की जड़ तू है। मैंने कहूँ डट जा, डट जागी के? ना डटूं मैं। मैंने कहूँ ना लड़ाई करा बेटा, मर मरा जाएगी, मुश्किल हो जाएगी। हाँ तो मर जाएगी, कटेगा कलेश। बावली बात नहीं करया करते। तो इसी पे कराल का करे भी केगा? भाई, मैं तो भूखा ही रह लूंगा, आगे तो कदे रोटियां ही कोनी कोई छोड़। हाँ, सुन गया। रह लेगा। सीधी बात या ही रहेगी फिर तो इस ढूंढ में। के करूं तो बता और। अब कोई बात कोन, मैं कहूँ हूँ, हर्षे की हो ना रोटी। बाहर लिकड़ ले। रोटियां के लाले भी हो गए, के टेम आ गया देख। चल। हाँ? कै एक दिन भुगतूं तने? मैं कित जाऊंगी, नू तो बताओ एक बार थमी। तो या भी मैं ही बताऊं के, कित जाओगी, कित नहीं जाओगी? देखो, नू मत ना करो, थम कहोगे ना, मैं वो काम कर लूंगी, घर का सारा काम कर दिया करूंगी मैं, मन्ने घर तै मत ना काढो। कोन्या हमने इस काम की जरूरत है। जब तने पहले डेगा ना बसाया, तो मेरा कड़े तै बसाओगी? और फिर तेरा औलाद हो जांदी, तो सोचूं भी हो तेरे बारे में। तो अगर राख ली इस ढूंढ में। तो मेरी बात सुनो श्याणा, मन्ने थारे तै किमे लकोया थोड़ी ना। कितनी बार बार श्याणा, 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 श्याणा। के लगा रखी है तने? परवीन। खबरदार सजा अपने मुंह पर। के बीमारी है भाई? के बात हो रही है? के बात बाबू? तो? तेरे ते भी बतानी पड़ेगी के? ते लिपण की ना पोतण की के करेगा? किसी बात करे परवीन? घर की बहू सै या। हाँ, बस तू मानता होगा, मैं ना मानता भी इसने कि मैं भी। तो थम नू क्यों कहण लाग रहे हो? सारी बात का थमने पहले तो बेरा था, जब मैं ना पसंद थी तो क्यों ब्याह के ल्याया था मन्ने? पसंद थी, न्यू सोची थी कि वंश बेल चलाओगे आगे। तो भगवान ने तो सुनी थी सुथरी, पर थारे दिक्कत थी ना कि इबे बालक नहीं चाहिए। इब ना बालक होंदे तो मैं क्या करूं? जबान ना लड़ा, मैंने कहूं जबान ना लड़ा मेरे आगे, चुप हो जा। अरे बुढ़िया सी क्या है, बता मन्ने। हाँ तो उस टाइम पे कौन चाहिए था मन्ने बालक? अरे गलती तेरी है और दोष बिचारी ने दे तू। औलाद दी थी ना भगवान ने। बिचारी कोनी है, सांपां की माँ सै। मेरी कोई गलती कोनी, जुकर थमने कह्या, मैंने तो नू ही करया, पर मन्ने के बेरा। तो इब भी मैं न्यू कहूं ना, चली जा इस घर तै, इब क्यों ना मानती? तो इसका कसूर क्या है, नू बता मन्ने। बाबू, मेरे सिर पर चढ़ने की कोई जरूरत नहीं है। कै तो या ही रहेगी इस घर में, और कै मैं ही रहूंगा। इब सोच ले। या कौन सी बात हुई? जै इसने इस घर के भीतर पां धर दिया ने, तो मेरा मरे का मुंह देखेगा। ना श्याणा, थम ये बात मत ना कहो। मैं नहीं चाहती कि मेरे कारण थमी ने कोई परेशानी हो। मैं चली जाऊंगी आड़े तै। हाँ, तो परेशानी की जड़ तू है, तू इस घर तै चली जाएगी तो के मैं दिखता कोन्या? परवीन, पछताओगा बेटा। बाबू। बाबू, तू भीतर हो ले, म्हारे बीच में बोलने की कोई जरूरत ना है। बाबू, कोई बात कोनी, जो ये करें वो ठीक है करदे होंगे। इतनी से प्राण की जरूरत ना है। और हो ले आड़े का गाने। मुड़ के लखा ना जाइए इस ढूंढ का रे। उजाड़ने तेरे घर ने, मेरा पड़ जाता ने। बस, मगरमच्छ बरगे आंसू दिखा दे हैं। मनीषा, तू आड़ै के करै? मैं मेरे छोरे धोरै आई हूँ अर मैं भी इसने छोड़ के कित्ते कोन जाऊँ। तेरा छोरा? तेरा छोरा तो उसे दिन मर गया था मनीषा, जिस दिन छोड़ के गई थी। ये भी सिर्फ मेरा छोरा है। किसी बात करो थम, मन्नै जन्म दे राख्या है इसतै। अरे मन्नै बेरा पाट गया। जन्म औलाद देण तै माँ हो जाएगी, हैं? खाली जन्म देण तै माँ बन जाएगी? मानूं, मेरी गलती है, मैं इसने छोड़ के चली गई, पर ये माफ कर दो मन्नै। अर मैं कसम खा के कहूँ, मैं कदे दूर ना जाऊँ इसतै, हमेशा थारे गेली रहूंगी। ना मनीषा, इब हम तेरे गेल्या कोनी रहवां। इब हमनै आदत पड़ गई एकला रहण की। ठीक, इब तू जड़ै भी उड़ै रह। मैं कित्ते की ना रही इब। कित्ते की ना रही मतलब? उसने मैं धक्के मार के घर तै काढ दी। Our new कही है, बावड़ का आ ना जाइए। अर काढी भी क्यों? कि मेरे बालक ना होंदे इब। तो तन्नै के लाग्गै मनीषा, आड़ै धर्मशाला है, तेरा जब जी करेगा तो चली जागी, तेरा जब जी करेगा तो आ जाएगी। थारे खातर नहीं, कम तै कम राघव खातर तो सोच लो मेरे बारे में। मैं कहण लाग रही हूँ ना, मैं इसकी बहुत अच्छी तरह परवरिश करूंगी। और इसने भी तो परवरिश करेगी तू? अरे छोटा सा था, माँ माँ करता करता गला सूख गया इसका। धरती में पड़्या रहंदा, मैं दिहाड़ी पीटे जांदा। इसका नहीं देख देख कितना रोया हूँ मैं। तो इसने नहीं बेरा पाटना चाहिए इसकी माँ कुण है? तो पूछ ले इसतै, जो तुम जानता हो। राघव, राघव। पापा, या कौन है? बेटा। मैं तेरी माँ हूँ। तू इसकी माँ कोनी, या वा बेवफा लुगाई बेटा, जो मेरी तो जवानी, तेरा बचपन खा गई। के शिक्षा देण लाग रहे हो बालकां ने? माँ तै के कोई बालक अलग होया करे? मनीषा, तेरी गलती मांग्या तै जो मेरा प्यार भीतर रो रो के दम तोड़ गया, उल्टा आ जाएगा के? तेरी माफी मांग्या तै इस बालक का बचपन उल्टा आ जाएगा के? जब माफी तै सब किमे हुंदा ना, तो शायद मैं तन्नै माफ भी कर देंदा, पर ना, कुछ भी उल्टा नहीं आ सकता। तो माफ करने का भी कोई फायदा कोनी। बस इज्जत तेरी इसे में है, थोड़ा तो चली जाए। कोई बात कोनी, थमने नहीं अपनाणी हो ना, तो मैं मेरे छोरे ने लेके चल जाऊं। मन्ने मेरा छोरा प्यारा है। आजा राघव। ना, मन्ने पापा गेल रहना है। तो बेटा, मैं तेरी माँ हूँ। पापा गेल कई दिन रह लिया, ये तो तेरी माँ गेल रहिए। ना, माँ तो मेरी मर ली, मैं पापा गेल रहना चाहूँ। ना बेटा, मैं जिंदी बैठी रह, माँ क्यूकर मर सके है? और तन्ने ना घणे सारे खिलौने दुआऊंगी मैं, है ना, चीजें भी दुआऊंगी। चाल बेटा। तेरी तरियां लोभी कोनी मनीषा, जो पैसा के लोभ में, सुख के लोभ में अपने बाप ने छोड़ देगा। इसकी परवरिश मन्ने करी है, अपने खून पसीना तै। मन्ने बेरा है, थम ही ने पट्टी पढ़ा राखी है इसकी। और जो थम कहोगे ना, तो यो मान भी लेगा थारी। के बात मनीषा? एक बार कह दो ना, ये माँ कह देगा मन्ने। एक बार कहवा दो इसकी माँ। मैं किस मुंह तै कहूं? अर तन्ने इसतै प्यार दिया होंदा माँ आला, बस कहने की जरूरत थोड़ी पड़ती। अर एक बात तो मनीषा, देख, तन्ने उस दिन मेरे तै कही थी ना, प्यार करदा हो तो साइन कर दे तलाक पे। मैंने कर दिया इसके ने, लेकिन आज मैं कहूँ तेरे तै, प्यार तो तन्ने कोनी करा, पर चल, जिसा भी करा, आज बाद से मेरे स्यामी ना आइए कदे भी जिंदगी में। मैं कदे थारे स्यामी नहीं आऊंगी। एक बार, एक बार इसके मुंह तै माँ कहवा दो, मेरे कालजे ने ठंडक पड़ जाएगी। एक बार। तू कहवा ले मनीषा, तेरे स्यामी बैठा है। राघव, बेटा कह दे एक बार माँ। ना। बस मनीषा, चली जा इब तै। ठीक है, मैं जाऊँ थारी जिंदगी तै बहुत दूर, कदे मुड़ के नहीं आऊंगी।